रिकॉर्डिंग स्टूडियो एकमा भूली। ढेर जना के रंगदारी बुतइले तोहरे बेरादरी बा दुनिया में छइले। ढेर जना के रंगदारी बुतइले तोहरे बेरादरी बा दुनिया में छइले। कब तक ले बोल धरती बॉडी मांड रही। आज जब तक सूरज चांद रही चमर जी के जाति बरांड रही। जब तक ब्रह्मांड रही चमर जी के जाति बरांड रही। बुझल है? हाँ हो चमर जी के जाति अपना के बुझता में सब कोई सुपर चाहता राज कोई दुनिया के ऊपर। अरे केहू के ना चली इहे शान रहेला अभिमान रहेला सब जतियन में आगे चमरान रहेला। बोलो कबले ऐसन बड़े बड़े कांड रही। बोला सुन आज जब तक सूरज चांद रही चमर जी के जाति बरांड रही। आज जब तक ब्रह्मांड रही चमर जी के जाति बरांड रही। चमर जी के जाति बरांड रही। जानी गई जाती हो तोहर रंगबाज हो एही से गरम रहेला मिजाज हो। काहे हो बोला राजू विकास मनीष पड़ल सबका पबीस केहू सोझा नया टे करे के तनो ही हर कुछ ना बिगड़ रे। साचो तुहरा पर न केहू के कमांड रही। जब तक सूरज चांद रही चमर जी के जाति बरांड रही। आज जब तक ब्रह्मांड रही चमर जी के जाति बरांड रही। बुझाई संघर्ष म्यूजिक डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो एकमा भूली।